सीताराम बोल रे, अवधपुर के सुवना सीताराम। सीताराम बोल रे, अवधपुर के सुवना सीताराम बोल। अवधपुर के सुवना सीताराम बोल, बोल वृंदावन के मैना राधे श्याम बोल। अवधपुर के सुवना सीताराम बोल, बोल वृंदावन के मैना राजा राम बोल। रे सीताराम बोल रे, अवधपुर के सुवना सिया राम बोल। सीताराम बोल रे, अवधपुर के सुवना राजा राम बोल। ओ सीताराम बोल रे, अवधपुर के सुवना सिया राम बोल। सीताराम बोल रे, अवधपुर के सुवना सिया राम बोल। प्रेम से दुर्गा मैया की। एक झन वो उसने किसान भक्त रहय, तोरे मन जैसे, है ना? एक झन किसान भक्त रहय, भगवान भोलेनाथ के भयंकर पूजा करे, भारी पूजा, सुबह शाम, सुबह शाम मस्त अगरबत्ती जलातिस, ओम नमः शिवाय ऐसे कहिके। सुबह ल बढ़िया उठतिस, नहातिस धोतिस अउ भगवान के पूजा करे। त ये कलयुग में कुछ नहीं है, कलयुग केवल नाम आधारा अउ सुमर सुमर नर उतरही पारा, है ना? काबर ये कलयुग से पार जाए कोई रास्ता नहीं है। ये कलयुग से पार जाए के कोई रास्ता नहीं। कलयुग केवल नाम आधारा अउ सुमर सुमर नर उतरही पारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो जो भगत रहिसे, भगवान भोलेनाथ के जो भगत रहिसे, वो दिन रात पूजा करे अउ खेती काम घलक करे। ओकर 8-10 एकड़ जमीन रहिसे, त खेती काम घलक करे वो भगत ह। अउ भगवान भोलेनाथ के का रहय? भक्त रहय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। भक्त रहय। एक दिन के बात हे, एक दिन के बात हे, गर्मी छुट्टी में खेत गिस, खेत गिस। काबर? अभी फसल बोआय रथे ना, वही में वो का गिसे? खेत गिसे। अउ वो भगत के जो किसान भक्त रहिसे, ओकर दू झन लइका रहिसे, है ना? एक झन लड़की, एक झन लड़का। एक झन लड़की, एक झन लड़का रहिसे, अहू लइका मिल गे, "पापा।" "काय बेटा?" "हमू जाबो।" "अरे, ते कहाँ जाबे? घर में रह।" "नहीं गा, हम जाबो।" काबर? लइका मन के जिद बड़ा खतरा हे। "पापा, नड्डा खाएंगे," मतलब नड्डा खाएंगे, है ना? बड़ा खतरा हे। त ते 100 रुपया दे दे, हाँ, आज चीर के फेंक दिही। जा ओती, तोर पैसा रख के। ओला 5 रुपया नड्डा, मतलब 5 रुपया के नड्डा। त ये जो लइका के जिद हे, वो बड़ा खतरनाक हे। "नहीं पापा, हम तोर संग जाबो," मतलब जाबो। अब चल दिस गा। अब खेत खार के दिन हे, गिसे, अउ वो लइका ला का कर दिस? सांप हा काट दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लइका ल सांप काट दिस, ओकर पिताजी के आत्मा व्याकुल हो गे। हाँ, जब बेटी बेटा ऊपर कोई प्रकार समस्या आथे ना, मोर दाई हो, तो माता पिता के आत्मा व्याकुल हो जाथे, आग में जले टाइप के व्याकुल हो जाथे गा। वो किसान भक्त व्याकुल हो गे, "हे प्रभु, मैं तोर अतना दिन तक पूजा पाठ करेंव मालिक, अतना तो पूजा पाठ करेंव, लेकिन आज तो समझ नहीं, कहाँ चल दे रहे, आज मोर लइका ला सर्प छू दिस।" प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। "कहाँ गे रे प्रभु?" ऐसे करके भगवान ला धोसत हे। कोन हे? किसान भक्त। अब जैसे तैसे वो किसान भक्त ह हॉस्पिटल लेगिस अपन लइका ला। ये हॉस्पिटल में डॉक्टर नहीं तो वो हॉस्पिटल में लेगिस, उहाँ नहीं रहिसे तो इहाँ लेगिस। वो पूरा घुमाथे गा, अंतिम हॉस्पिटल में कोई डॉक्टर नहीं मिलिस। खोज डारिस, कोई डॉक्टर नहीं मिलिस। त एक झन वैदराज कर गिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वैदराज कर गिसे, त वैदराज ह वो सांप के जहर हे, ओला निकालिस हे। ऐसे कुछ दिन बीतत गिस, लइका ठीक हो गे, अउ एक समय के अउ बात पड़ गे। ओकर जो बेटी रहिसे, ओकर बेटी ल बड़ा जोर से टाइफाइड बुखार लग गे, मलेरिया टाइफाइड बुखार हो गे। ओकर बेटी कोई बचे के चांस नहीं रहिसे, नानुक लइका रहिसे हे। फेर किसान भक्त रोए लगे, "हे परमात्मा, तोर दिन रात मैं पूजा करेंव मालिक, हे प्रभु, मैं तोर दिन रात पूजा करेंव मालिक, लेकिन मोर पर कृपा कैसे नहीं बरसात हे? तोर छत्र छाया कहाँ हे प्रभु? बरसा, आज तोर शरण में पड़े हंव, पड़े हंव, पड़े हंव, कहाँ हे? लेकिन तोर शरण में रहि के भी आज मैं सुख नहीं हंव।" ऐसे कहिके वो भोला जो भगत हे, वो किसान जो भक्त हे, है ना, वो चिल्लावत हे, बड़ा गोहार लगाथे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 जगह जगह पे शरण पे, जगह जगह पे शरण पे, जगह जगह पे शरण पे, जगह जगह पे शरण पे होती जय जयकार। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। जय हो देवा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। जय जय श्री राम। नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से शंकर भगवान की जय। वो जो किसान हे, पुकारत हे, ओकर लइका बुखार में मरत हे। डॉक्टर कर लेगे, डॉक्टर नहीं मिलिस। बहुत खोजिस, डॉक्टर नहीं मिलिस गा। ये हॉस्पिटल, ये हॉस्पिटल, ये हॉस्पिटल, ये हॉस्पिटल, जगह जगह छांग मार डरिस, लेकिन डॉक्टर नहीं मिलिस। फेर एक ठन बैदराज आइस अउ लइका ला का करिस? ठीक करिस। त वो जो किसान भक्त हे, सर पटक पटक के, सर पटक पटक के, सर पटक पटक के भगवान के मंदिर में रोवत हे। भगवान ला दोष देथे, हे मालिक, मैं तो अतका दिन तक पूजा करेंव, लेकिन मोर ऊपर कोई ते कृपा नहीं करे। हे प्रभु, मैं अतका दिन तक पूजा करेंव, कोई दया नहीं बरसाय। ते पत्थर आय, ते पत्थर के सिर्फ मूर्ति आय, तोला दया नहीं लागे प्रभु, तोर भक्त को तोला दया नहीं लागे। अइसे कहाथे गा। सर ल पटकथे, अउ सर ल जब पटकथे ना, भगवान भोलेनाथ प्रकट हो गे। भगवान भोलेनाथ जब प्रकट हो गे गा, अउ प्रकट होइस, ये बेटा, किसान बेटा भोला, कार पटकत रे, सिरतोन बता दे मोला कि। वो कथे, प्रभु, तोरे नाम से, हाँ, तोरे नाम से मैं अतना सर ल पटकत, तोर नाम से मैं तोर अतना पूजा करेंव, मोर लइका सांप काटिस, तब ते कहाँ रहे? देख, भक्त अउ भगवान के बीच बात चलत हे। मोर लइका सांप काटे रहिसे, अउ अतना मैं दुविधा में रहेंव, तब ते कहाँ रहे? मोर लइका के तबियत खराब रहिसे, लटपट बांचिसे, तब ते कहाँ रहे? तब कथे, तोला पता हे बेटा, तोला पता हे रे, जब ते पूरा हॉस्पिटल ला खोज डारे, कोई नहीं मिलिस डॉक्टर, तब मैं आ रहेंव, भगवान भोलेनाथ कहाथे, तब मैं आ रहेंव। अउ जो बैदराज बन के आ रहिस ना, वो कोन हे? मिही तांव बेटा, कहिस देख भोलेनाथ, मिही तांव रे, जो बन के आ रहिस त मिही हरों। अब जब तोर लइका के तबियत खराब रहिसे, तभो पूरा डॉक्टर ला खोजे, ये हॉस्पिटल ले, वो हॉस्पिटल के, है ना, तभो डॉक्टर नहीं मिलिस। लेकिन बैदराज बन के आंव त कोन हे बेटा? मिही हों रे। अब मिही हों रे किहिसे, त तो पैर ल पकड़े गा भगवान भोलेनाथ के। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बम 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 भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने बम बम भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। भोले भस्म रमाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरी नैया को प्रभु पार लगाने वाले। बोले शंकर भगवान के जय हो। एकर दे, एकर का होइस हे? भगवान भोलेनाथ पूरा कृपा बरसा रिहिस किसान ऊपर, लेकिन किसान समझ पाइस का? नहीं समझ पाइस। वइसे अगर सच्चा दिल से भगवान ला चाहबे वो, त हमरो ऊपर कृपा बरसाथे। हाँ, ओहो, बिकट स्पीड में रहिस गाड़ी गा, लटपट लटपट गा एक्सीडेंट होय बर बाँचिस, कार कथे। भगवान के असीम कृपा रथे, हमन ला पता नहीं चले। काबर? हम अलग दृष्टि से देखथन, ओकर भाव दृष्टि से नहीं देख पान, आध्यात्मिक दृष्टि से नहीं देख पान, हम दुनिया वाले दृष्टि से देखथन, ओकर नाम से हमला भगवान नहीं दिखे। मोर देख हो। देख, एकरा भोला जो किसान रहिस हे, ओकर हर मदद करिस भगवान भोलेनाथ, लेकिन का कहत रहिस हे, ओला दोष देत रहिस हे, परमात्मा ते कहाँ रहिस कहत रहिस हे। वइसे भगवान भोलेनाथ के हमरो ऊपर कृपा रथे वो, हमरो ऊपर रथे, लेकिन हमन नहीं जानन। हमन भगवान ला का लगाथन? दोष लगाथन। काबर? तै तो माया म भुलाए रे पगला दीवाना तोला का भइगे। तै तो माया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तै तो माया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तै तो माया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। पगला दीवाना तोला का होगे रे, पगला दीवाना तोला का होगे। ए पगला दीवाना तोला का होगे, पगला दीवाना तोला का होगे। तै तो माया म भुलाए रे पगला दीवाना तोला का भइगे। तै तो माया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तै तो माया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। तै तो माया म भुलाए रे पगला दीवाना तोला का होगे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। मया करना हे तो भगवान से मया कर वो, दुनिया वाले से मया करे से कोई मतलब नहीं है। उसने एक समय के बात हे गा, मेला गे रहेंव महूँ, मेला, राजिम मेला, और राजिम मेला में देख दुनिया वाला के मया बतात हँव। राजिम मेला में एक झन छोकरा गा, जवान छोकरा अपन प्रेमिका के नाम लिखात रहय, लिखात रहय और फेस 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 रोवत रहय। देख, मैं केहेंव, काबर गा, काबर अतेक दर्द करत, काला लिखवाथस केहेंव ओला। एके ठन बोलेंव, अतेक पिराथे बाबू, काला लिखवाथस? चुप जी, नहीं जानस। मोर नाम, मोर प्रेमिका के नाम कामनी हे। ए साले कमीनी लिख दिस कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओकर नाम, ता दुनिया वाला से प्रेम करबे ना, ता इही धोखा मिलथे, है ना? अपन बनाए तो भगवान ला अपन बना लो, है ना?